अभी बिलासपुर इस समय तत्काल के मामला है, छठ के गीत बजा के। अच्छा। ठीक है, छठ तिहार के, छत्तीसगढ़ के बिलासपुर रेलवे स्टेशन में आप बिहार के तिहार के गीत बजे हैं, ठीक है। अगर रेल प्रशासन ला गीत बजाना है तो सबो तिहार ला बराबर पसंद करे। हमर यहाँ तीजा मनाथन, सुआ मनाथन, दिवाली तिहार मनाथन, ओखर गीत तो कभी नहीं मनाओ। अभी 18 जून आथे, पंथी मनाथन, बहुत बड़े छत्तीसगढ़ तिहार है वो, ओखर गीत नहीं बजे। तो ऐसे अगर आदेश आए होही, दिल्ली से आदेश आए होही, आपके प्रधानमंत्री के कोई भी आदेश होही, तो कम से कम छत्तीसगढ़िया मन के भी गीत बजाना चाहिए ना रेलवे स्टेशन में। छत्तीसगढ़िया मन ला दोयम दर्जा में काबर रखे? ओकर विरोध पत्र हम प्रबंधक ला दे, महाप्रबंधक ला सौंपे वाला। तो हमार मांग है, ठीक है, तो हमार मांग है आपसे, आपके जो पद है और या आप अपन हम बात ला प्रबंधक तक पहुंचाओ कि आने वाला 1 तारीख को छत्तीसगढ़ राज्य सृजन दिवस है। रेलवे हा छत्तीसगढ़ ले सब जगह आमदनी लेके जाथे, ठीक है, तो छत्तीसगढ़ राज्य सृजन दिवस में अरपा पैरी के धार गाना बजना चाहिए। ये तो आज हमन विरोध पत्र सौंपे हैं कम संख्या में, और हमार मांग भी करत हन। और वो दिन मांग, आपकी बात सुनत हो, वो दिन अगर हमार मांग पूरा नहीं होही, तो एकर से ज्यादा संख्या में हमन गेट में बैठबो, और कोई हमारे पास ना, काबर कि अगर मांग पूरा नहीं करी तो।